भोजपुरी अदाकारा आम्रपाली दुबे के एगो अलग पहचान बा। ऐसन देखे में आइल बा कि जब कभी दिनेश लाल के साथे पर्दा पर देखल जाला तो बात ही कुछ और होला। अब तक दिनेश लाल और आम्रपाली दुबे के 12-13 फिल्म आ चुकल बा एक साथ, और बहुत सारा फिल्म चल भी रहल बा। मीडिया वाला सवाल कैलन आम्रपाली दुबे से कि का रउरा दोसरा के साथे काम काहे ना करी ना। मीडिया वाला से आम्रपाली दुबे कहली कि अगर अच्छा स्क्रिप्ट होई तो जरूर कोई के साथे काम करब। अभी तो ऐसन बिल्कुल नहीं लागत कि आम्रपाली खाली भी बाड़ी। उनकर आवे वाला फिल्म बेटा निरहुआ सटल रहे, पटना जंक्शन में साथ साथ काम करत बाड़न जा, जौना से लागता कि अभी आम्रपाली के पास टाइम नहीं खे कि दोसरा के साथे काम करस। वैसे उनका से पूछल गईल कि निरहुआ जी मना करेलन कोई और के साथे काम करे से, तो आम्रपाली टालते हुए कहली कि अभी हमरा साथे कोई काम करे खातिर तैयार ही ना भइल। हम तो इहे कहब कि जब उन्हें से फुर्सत होई तबे तो कोई कहीं हमारा साथे काम कर सकेला। वैसे हर फंक्शन और पार्टी में निरहुआ जी के साथे ही दिखी ना, तो दूसरा कलाकार कैसे कहे कि हमरा साथे काम करी। खैर ई देखे के बा कि कब तक निरहुआ जी के साथे काम आम्रपाली दुबे करताड़ी। भोजपुरी के तमाम खबर जाने खातिर सब्सक्राइब करी भोजपुरिया न्यूज।